फर्जी डायरेक्टर हे, कलाकार हे, तो फिल्म के नाम में फिल्म बनाथन करके ओमन बहुत सारा कांड करथे, ओकर बारे में आप मन के का कहना है? नहीं, अगर कोई बात हमारे पास आथे ना, तो हमन ओमा कार्रवाई करथन। अभी तक ऐसे कोई बात आए नहीं है। जी, मैं एक शिकायत करे रहे और शायद आप ला भी व्हाट्सअप करिस। अग्नि नवरत्न करके एकर मामला रहिस हे दानिश निषाद जी के, तो आप मन सर ओकर बारे में कोई? हाँ, दानिश निषाद के एक मामला मोर पास आए रहिस हे, तो मैं ओकर से बात करे रहे हूँ, लेकिन वो दोनों जन के मीटिंग कराना है, तो लॉकडाउन के कारण ओकर मीटिंग नहीं होए है। जी। तो मैं, दानिश निषाद कौन है, यहाँ कोई है का? अगर आही तो बोलना, मोर से बात कर लेही, और मैं वो दोनों जन के मीटिंग कराहूँ। ओकर दो मामला चलत हे। हाँ। तो आप है, वो मोला फोन करे रहिस हे, लेकिन लॉकडाउन के चक्कर में वो बात आगे नहीं बढ़े, लेकिन अब तो खुल गए हैं। मैं ओकर साथ बैठ करके जो पीड़ित सावधान छत्तीसगढ़, सबला जय जोहार। तो अपन आप ला सावधान कर लो, काबर कि शराफत, विश्वास, जमाना खत्म, ये सब के जमाना नहीं है अब। हमन आजकल देखत हन, चोर, ढोर, लुटेरा, जतके लूटत हे, जतके मीठ मीठ बोलत हे, जतके मीठ लबरा हे, जतके जेखर पेट म दांत हे, जतके कोनो ल लूट सकय, उल्लू बना सकय, ओला यूज कर सकय, चूस सकय, वो आदमी मन के बोलबाला हे। सावधान छत्तीसगढ़ हमेशा जेन आदमी मन ह नइ जानय, अनजान रहिथे, कखरो नकली चेहरा ले, कखरो डबल चेहरा ला अनजान रहिथे, वो आदमी मन के चेहरा ला दिखाए बर सावधान छत्तीसगढ़ ह वीडियो बनाथे और वइसनहा आदमी मन के चेहरा ला लेके आथे। तो जो अच्छा काम करत हे सावधान छत्तीसगढ़ ह, ओखर ऊपर 10 उंगली उठाए जाथे, लेकिन ओखर से हमन डरने वाला नहीं हन। जब कोई नहीं बोलय, तब बोलथे सावधान छत्तीसगढ़, काबर कि बाकी मन ला कोई मतलब नहीं है। मतलब एखर सेती नहीं है कि ओखर ऊपर में बीतत नहीं है, ओखर ऊपर में कुछ घटत नहीं है, ओखर साथ कुछ गलत होवत नहीं है। वो इंतजार करत हे, वो इंतजार करत हे कि कब मोरो साथ होवय, मोरो करीबी के साथ होवय, मोरो जान पहचान वाले कखरो साथ अइसन होवय, तब मैं कुकुर बरोबर चिल्लावां। माफ करबे, कुकुर बोले। तो जैसे भी हो, पर सावधान रहो। और लुटेरा मन के तो जमाना है, जब तक चुप रिहू, जोन मन कर्म कांड करत हे, वो मन ला सबक सिखाए बर आप मन आवाज नहीं उठाहू, जुल मिल के आवाज नहीं उठाहू, तब तक वो आदमी खुल्ला सांड बरोबर घूमत रही। और आज एला उल्लू बनात हे, कल ओला लूटत हे, कल ओखर साथ धोखा करत हे, कल ओला फंसावत हे। मेहनत तो करना नहीं है, सिर्फ उही में है कि दूसरा से लूटो और पैसा कमाओ और पैसा यूज करो, खाओ पियो, सारा कुछ। यही बात है, बस अतके कहे बर आए रहे हूँ। तो सावधान रहो, सावधान छत्तीसगढ़ देखो, देखो चाहे मत देखो, पर सावधान रहो।